सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नीतीश मंत्रिमंडल में मंत्री सभे के बीच विभाग के बंटवारा हो गेल। भाजपा के 14 मंत्री के बीच 21 विभाग त जदयू के 8 मंत्री भी 17 विभाग के होल बंटवारा। पहिल बेर गृह मंत्रालय भाजपा भीर त वित्त मंत्रालय जदयू भीर आयल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कामगार मजूर सभे के मजूरी आउ सामाजिक सुरक्षा के गारंटी के बात करलन हे। इलाहाबाद हाईकोर्ट कहलक हे कि एगो आदमी के एक्के गो जन्म प्रमाण पत्र जारी होवे के चाही। कैरावैन बस से पर्यटक सभे कर सकऽ हथन बोधगया, नालंदा समेत बिहार के ऐतिहासिक स्थल के यात्रा। 33 फीट के शिवलिंग के महाबलीपुर से पूर्वी चंपारण लावल जाए। झारखंड और बंगाल के कैकन जगह पर ईडी मारल है छापा, करोड़ों रुपया कैल गेल है जब्त। सांसद उपेंद्र कुशवाहा फिन से देलन एगो अटपटा बयान, कहलन पार्टी बचावे लेल बेटा के मंत्री बनौले ही। मेक्सिको के 25 वर्षीय फातिमा बॉश फर्नांडीज बनलन मिस यूनिवर्स। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी G20 में भाग लेवे लेल 3 दिवसीय यात्रा पर दक्षिण अफ्रीका रवाना। बांग्लादेश में 5.7 तीव्रता के भूकंप आयल, 6 आदमी के है मौत के खबर। नाइजीरियाई स्कूल से बंदूकधारी छात्र और कर्मचारी के कर लेलन अपहरण। तेजस दुबई में क्रैश हो गए, पायलट के हो गए मौत। पाकिस्तान के गैस रिसाव होवे से एगो फैक्ट्री में होल धमाका, 15 आदमी के है मौत के खबर। श्रद्धालु सभे के सुविधा लेल बीटीएमसी गोलंबर खाली करा देवल गेल। शेरघाटी में 2 ट्रक अपने में टकरा गेल। एगो ट्रक में फसल जख्मी चालक और सह चालक के बड़ी मुश्किल से निकालल गेल। 12 चट्टी के पट्टी गांव में कट्टा के साथे 2 बदमाश के पुलिस कैला गिरफ्तार। आओ अब कुछ खेल के समाचार। भारत दक्षिण अफ्रीका के बीच 2 साल का टेस्ट मैच आज से। ई मैच गुवाहाटी में होए। आओ एकर कप्तानी पंत करतन। ऑस्ट्रेलिया इंग्लैंड के बीच एशेज सीरीज के पहिलका टेस्ट के पहला दिन गिरल 19 विकेट। महिला क्रिकेटर मंधाना प्लास मुक्षल से कैलन सगाई। चल चले एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।